कि न सिंगार न पटार कि जाने मैडम कि बखर बूजा भाई कि चलिए मैं अटकल पारान ए सुगानी कि चलिए मैं अटकल पारान। कि लहरिया लुटाए बूढ़ी कि मुहावा पे डाल के चदरिया लहरिया लुटाए बूढ़ी कि कहीं से करी हम तुहार विदाई बूढ़ी माई पलंग कर चोई चोई का हो भैया तू खाली मजा ले बेला सबे तो मजे लेला का मजा लेला हो मने देखला हमारे के तबे बोले के बुझाला ना तब तू बोलबो तबे न हमहू बोलब का हम खराब बात बोली ना ना तू तो निमने बोलल जैसन दुनिया बात है। हाँ तू इनु पतोहिया के बारे में कहला कि ऐसा नहीं है पतोहिया तो ऐसा नहीं है ठीक बा के रहला भैया पतोहिया रहलिया का ना पो गांव में के रहली है। हाँ हां वही तरह नु हो गाँव चितना हो नमक भुला गेला का हाँ हो दास कमजोर नु हो गइल बा हो हां का दोता ना मावा कहत रहल सो महावीरवा के पतोहिया भेटाई रह जल न अब का करब हो बात नहीं बात ना बोलनी गांव में जाए के प्रचार कर दे तो बुढ़ावा हमरा के बोली बोलता बताओ तारा से घर खर भूसा टूटा ही के नहीं के का करब त मने ऐसे ना नु करे के चाही ना मान तेरे बूढ़ पुरानिया मने अब कुछ कर सकता ना हां करी को रखले बड़ा बकरी बिया एगो ही न बिया ए कहीं हां ओ बियान के है उ बियान उ कोनो गरू हिया कि बियान में देखे के बा बकरी तो 6 महीना पर 42 है 6 महीना पर तो मेहरारुआ सुनले रही कि 3 महीना पर बच्चा देता ऐसा हाँ तो का करबा उहे कुल सुनत चलबा देखत चलबा ना हाँ 3 महीना पर लड़का हो जाता बस आजकल के सुनत बा ना हाँ तो उहे तो बा अब जुग जमाना के बात ना कंप्यूटर नु चलल बा नइखा जानत कंप्यूटर से लइका होता ना से कंप्यूटर से हां हाँ कह तानी आजकल के लड़का काहे घड़ी दूबर पातर हो तो वस कवनो लड़का होवे तो करे नु देन बा हां हमनी के जमाना में कहाँ कंप्यूटर रहल ना अब आजकल नु हो गइल बा काहे न होते तो का ले ले घूमे ला सब बुझाइबे ना करेला उहे नी सिलेटिया पर सबसे बतियावे लन स पढ़े वाला स्लेट हां ना सुने वाला स्लेट हाँ हाँ हां तो एगो हमरो के ना किनवा देती तोरा संगे कब ले बैठा रहब ए भैया काहे हो अरे काम बा हो हमर आज गाड़ी आई नहीं फटाके दे उठ के चल देला जा तनी सौरी गाड़ी ली हो आगहू पीछे देख देख के घसिया गाड़ी ली देखो हो बोला तो देहलू हमारा के उतना दूर से हाँ एकदम बताओ कैसन रहत तारू का तबियत पानी तार काम काम कहीं जी जब से रौरा के छोड़ के आई तब से हमारा मने नहीं खेलागत रौरा बिना हमारो एकदम मन नहीं खेलागो एगो बूढ़ बा सही कर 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 कइले रहेला बुढ़ावा अरे का करबू हमारो एकदम मन तारा बिना एकदम टूट गेल बानी मने नहीं खेलागत हमारा खुदे मन नहीं खेलागत हम रौरा के काम कहीं तो का कहल जाओ जाना तारू ए घड़ी मिललो जुलल इथिन बा हो घर के पीछा बोला देले बाड़ू तू हमारा के बताव सरसों के खेत में और के देख ली अच्छी बताई सरसों के खेत में ना बोलती मिले खाती तो हम कहाँ भेंट करती रौरा जिद कैले रहनी अबे कर बुढ़ावा हमार जान जाई पूरा गांव पुंगा दिए बरा अरे ठीक बा कैसे जानी का हमनी के राजी तो का करी है का जी कौन ठीक बा करे बुढ़ावा ने घास भूसा गढ़े मताई लोको नहीं ऐसा तो नहीं खे वैसे घास भूसा गढ़िया लो हमनी के दूना दिन बारी क्या करे वो बस बतियाते बाड़ू आई बनी तो कुछ होई चुमान चुमी अच्छी बताई
खेता में आइल बने कोई देख ली चुमा देत खाली कितना खराब लागी हमरे इज्जत बानू पहले कुआर पे का भइल का ना उसे मतलब नहीं अब बियाह हो गइल बा अब रो तो का करब। अरे ठीक बा बियाह तो भइले बा हमारा मन लागत तू जानते बारू हमारा मन नहीं खेलागत तारा बिना हम यही के चलते 4 दिन से हम एकदम सरावा खाना हम नहीं खाते एकदम हम रौरे कहीं के अपना कहीं हम खुद खाना नहीं खाते एकदम दोबारा के हड्डी हो गल बनी बताब दोबारा थोक बताओ आता ना हम रहनी हो तारा चौक हम तो खुदे बैल बनी पातर हम रौरे कहीं के अपना कहीं चल अब आतरा में खा ली 2 बेरा जान तारू कदम तनकियो अब का कहल जाओ पूछो ठीक नहीं खेला हां जी का के लागत का करे की हां लेकिन का करबो इतियो तो बात बा कौन घासी गड़त रे कौन सरसौगा में घुसला आय लेकिन जाना तारू कदम एकदम तारा बिना मन नहीं खेलागत अब हां मोरा मन नहीं खेलागत जी रौरा बिना मन एकदम ओ बोलबानु जाना तारा हां हम सोनो के बोलबानी तारा बिना पागल हो बोलबानी हम पागल हो गइल बानी जी का करी हमर शादी बियाह हो गइल हम मजबूर हो गइनी हां त का करबो एगो दो ना चुमावा दो एगो ले ओ रे रघुवीर वाला हवे का रे ए जा का होता है क्या अरे अरे काय ना ए रानिया कहाँ घर हो का जी के आई अरे ही त नाता हई हित न था अरे हम आइल बनी सही बतियावे नु तब हित न था है हमर सरसौगा में बात होला माई सरसला सराख हिस्सा ना थी हाय सोनो की दुनी दादा रे के अरे ए बुच्ची के आओ का हाजी के आओ का कहतानी अरे ई तो वजिया जानल पहचान लगता के अरे अरे केहू ना ए बॉबी का का घर हो हमर घर है जनु अरे देखा ना त काहे न देखिला तू है देखिला आई हो माई अरे जगह करैले अरे सुन तनी बाबूजी रस्तिया जाके जात रहनी अनु ते बेटा गइनी त सोचनी अनु कहे खेतवा में आई रहनी घूमे खातिर तिलहाना बा सोचनी के एजे बैठ के बतिया ली का घरे लिया जाए के बा के कले रोला तोरा के तेलान घूमे के अरे आई रहनी बहारन फेंके खातिर त सर चौड़िया कहाँ काहे के मारतनी झूठो के बिना गलती के कोई के कहाँ घर बोल अरे इनके कहाँ घर हो इनके घरावा के पीछावा गाँव हमार घर ह हम इनके घरवा के पीछवा गौवा हमर गाँव हो घर ह घर हम इनके मामा के ए लड़का बाबूजी हैं। ई हमारे गांवे कनु हवन हाँ बेटा आइला त बोला के जब बैठ के बतियावे लगनिए जानू तो घर ना लिया जला मीठा पानी देवेला घरे ना लिया गई हाथ लटाई रहला कदर के जातनी हम ठीक बा हम जाते हे जे आइल बानी हे जे प्रोग्रामवा होता नु बतावा तो भलाई आई जा कहाँ जीबो कहाँ अबे छोड़ दी का धइले बानी अरे तोरो मुड़ी है बड़ा काटा बरू कहाँ जीबो छोड़ दी कोई के कहा करू तोरा अरे तोर माई के बता रहा रे ई का बोलता उ के रहा के ले हला बोल आज महाभारत होई हो आज महाभारत होई आज होई ये बरा मगर ब्लॉगर में के कमरा कहतन त आयो पीठी आई हो मारा मारे त उधा करत बेहिले हेला रतिया देह हाय दे
काहे के दे के रहला रे बुढ़ा बा जानते रखना भी हमरा के सुना चाहे तरह के रहला के रो तोर बाइक बता रहल और लोग तैयार रहला आई हो मां बस बुढ़ा जाता नहीं हम आज महाभारत करवा तोरी तोरा बाबू माई के बोलवा के रख जो आज हम महाभारत करवावत कोइला उमदारी है जा रख जा रनिया रख जा